दोस्तो जी सिंध ही पाण हिकिड़ो सिलसिलो शुरू करण जो फ़ैसिलो कयो हुओ सिंध जे बाशहूर माण्हुनि सिंध जे नौजवाननि सां रुजू कजे फेसबुक लाइव अचण जो जेको हीउ सिलसिलो आहे हिकु सुवालु हिकु जवाबु इन सिलसिले जी अॼु ई पहिरीं कड़ी आहे ما मां सम्झा थो قوم क़ौम सां सिंध जे नौजवाननि सां रुजू कजे ऐं तव्हांजो सुवालु पुछणु यानी क़ौमी तहरीक सां रुजू करणु सुवाल जे सूरत में इहा रियासती ख़ौफ़ खे शिकस्त ॾियण जी पहिरीं कड़ी पहिरियों ॾाको साबित थींदो उनखां पोइ सिंधी क़ौम इज़तमाही तौर ते छाकाणि त हिकिड़ो वॾो सिलसिलो रहियो आहे क़ौमी तहरीक जो ऐं सतरि एकहतरि खां वठी क़ौमी तहरीक पंहिंजे मुख़्तलिफ़ नालनि में मुख़्तलिफ़ तरीक़नि सां सिंधी समाज में हिकिड़ी सियासी जदोजहद ऐं स्ट्रगल कंदी रही आहे उन जूं खोड़ सारियूं हासिलात बि आहिनि तमामु घणियूं हासिलात आहिनि छाकाणि त क़ौमी तहरीक जी तारीख़ जॾहिं लिखॿी त उन जूं जेके हासिलात आहिनि जेको कुझु अचीव कयो आहे सिंध जी क़ौमी तहरीक उहो तमामु घणो आहे बावजूद हिन जे असांखे घणो कुझु अञा करिणो आहे इहो सफ़रु अञा अॻिते आहे इन करे मां सम्झा थो त हिन वक़्त जंहिं कैफ़ियत मां सिंध गुज़िरे पई या सॼी क़ौमी तहरीक रियासत जे जंहिं अताब मां या अज़ाब मां गुज़िरे पई रियासत ख़ौफ़ पैदा कयो आहे उन ख़ौफ़ जो सबबु इहो आहे त सिंध जो नौजवान ऐं बाशूर जेका क़ौम जो जेको हल्को आहे पढ़ियल लिखियल सिंधी जेके आहिनि उहे सिंध जे क़ौमी तहरीक ऐं फ़िक्रे सैद सां न जुड़नि इन करे उन्हनि खे ख़ौफ़ ज़ा करे क़ौमी तहरीक खां छिरकाए ॾिॼारे या लालच ॾेई परे बिहारियो वियो आहे हाणे ॿ शयूं आहिनि हिकिड़ो त नौजवान ऐं भाषाउर सिंधी पढ़ियल लिखियल सिंधी वकील आहिनि असां वटि तमामु घणा वकील दोस्त आहिनि सहाफ़ी आहिनि ऐं पढ़ियल लिखियल उस्ताद आहिनि असां वटि खोड़ असांजी हिकिड़ी हिकिड़ो सिंधी समाज ईअं कोन्हे त को हिकिड़ो ॻोठाणो ऐं हिकिड़ो पुराणो समाज आहे को फरसूद आहे असांजो हिकिड़ो पढ़ियल लिखियल बाशाहूर हिकिड़ी क़ौम आहे सिंधी उनमें नौजवान जेसीं ताईं क़ौमी तहरीक सां सिधो रुजू न कंदो क़ौमी तहरीक सां न जुड़ंदो क़ौमी तहरीक खां सुवालु न पुछंदो क़ौमी तहरीक जे जदो जहद जो हिसो न थींदो पाण खे उनसां न ॻंढींदो उन वक़्त ताईं सिंध जे क़ौमी तहरीक जी जेका सियासी जदोजहद आहे उहा कमज़ोरु रहंदी इहा हिकिड़ी नैचुरल फिनामिना आहे नंबर त कंहिं बि समाज में जॾहिं इनकलाब अचे थो उहो इनकलाब तबिकाती हुजे या क़ौमी हुजे जेकॾहिं क़ौम जी अक्सरियत ऐं आवाम उन इनकलाब जे लाइ रज़ामंदीअ ऐं हाकारु नथो करे ऐं रज़ामंदीअ में कंधु नथो धोणे उन वक़्त ताईं बि इनक़ाबी जदो जेके आहिनि उहे केडर जदोजहद त थी सघे थी त बाबा कारकुन जेके आहिनि जदोजहद कनि पिया पर अवामी जदोजहद उन वक़्त ताईं सगारी ऐं आवामी शिकिल या इनक़ाबी सूरत इख़्तियारु न कंदी जेसीं ताईं आम पब्लिक आवाम जेको असांजो ॻोठाणो आहे हारी आहे पोरिअत आहे ॻोठ वारा आहिनि शहर वारा आहिनि इहे गॾियल तौर ते पंहिंजे वतन जे आज़ादीअ जे लाइ रज़ामंदी कंधु नथा धोअण हाणे ॿ ॻाल्हियूं आहिनि हिकिड़े <ISTukti> पासे रियासत आहे उहा रोके थी त जेका आवामी सघ आहे आवाम जेका ॻोठाणी ताक़त आहे शहर जी ताक़त आहे मिडल क्लास जे माण्हुनि जे शहूर जी जेका ताक़त आहे जदो जद जी जेका ताक़त आहे उहा क़ौमी तहरीक सां जुड़ी न सघे उन जे लाइ जेके हरबा इख़्तियार कया विया आहिनि जेके साज़िशूं रियासत करे पई त हिकिड़े पासे वॾेरनि खे जागीरदार तबिके खे सिंध जे ॻिचीअ में विधो वियो आहे माना एजंसियूं आई एस आई हुजे थाणो हुजे रियासत जा जेके कर्ता धर्ता जेके आहिनि पंजाब साम्राज्य इहे सभु सिंधी समाज में सियासत जूं वाङूं जेके आहिनि जेके घुर पेच आहिनि उहे अचे वॾेरनि खे जे हवाले कया अथनि बाबा तव्हां माल सिंध जा पोइ हिकिड़ी इलेक्शन में हिकिड़नि खे खटाइनि था ॿीह में ॿियनि खे खटाइनि था टीह में टिनि खे खटाइनि था पर रियासत जो बुनियादी जेको मक़सदु आहे उहो इहो आहे त सिंध जो जागीरदार इक़्तदार जे कुर्सीअ जे करे ऐं पंहिंजे शख्सी ऐं ज़ाती ऐं घरु मफ़ादनि जे करे वॾा वॾा जेके सिंध जा मुआशी मफ़ाद आहिनि तारीख़ी मफ़ाद आहिनि क़ौमी मफ़ाद आहिनि उन ते इन तबिके जे मार्फत कंप्रोमाइज़ कराइजे गदारी कराइजे याने सिंध जो वॾेरो इक़्तदार जे लाइ दरियाह तां सिंध जे दरिया जे पाणीअ तां हथु खणी वियो आहे पंजाब डेम बि ठाहे थो केनाला बि ठाहे थो सॼो दरियाह जो पाणी पंहिंजे पंजाब में वहाए थो पर सिंध जे वॾेरे जो मामिलो ॾिसंदो त हीअ ही इलेक्शन थी आहे आईंदा इलेक्शन कीअं थींदी उन में करप्शन जो पैसो कीअं ठाहिजे उन में जेको अञा वधीक सिंध खे कीअं जेको आहे सो नीलाम कजे कीअं जेको आहे सिंध खे विकिणजे इन करे इक़्तदार जे चूसणीअ जे लाइ दरिया जे पाणीअ तां सिंध जो जागीरदार तबिको पीपुल्स पार्टी हुजे या सिंध जा जेके बि मेन एम पी एस आहिनि उहे सभु दरियाह जे पाणीअ तां दस्तबरदार सिंध जा वसीला ऐं बुनियादी तरह हीअ ॻाल्हि ज़हन में रखो त पाकिस्तान बुनियादी तौर ते सिंध जे मुआशी दौलत ऐं वसीलनि खे कीअं ऑपरेट कजे ऐं कीअं मैनेज कजे पाकिस्तान उनजो नालो आहे छाकाणि त एॾा वॾा वसी पैमाने ते सिंध जा वसीला आहिनि सिंध जी दौलत आहे जंहिंते पंजाब जी फ़ौज पलिजे पई जंहिं ते सॼो पंजाब पलिजे पियो जंहिं ते सॼो वफ़ाक़ पलिजे पियो जंहिं ते बाक़ी مانا सूबनि खे बि माना आंगुरु चटराइनि था पर सिंध जी दौलत उहा सिंधियुनि जे हवाले न हुजे असल में पाकिस्तान इहो अथव तंहिंजे करे वरी सुवालु इहो थो अचे त इक़्तदार ते वेहंदड़ जागीरदार तबिको पंहिंजे पेट भरण जे लाइ सिंध जे उन्हनि क़ौमी वसीलनि तां दौलत तां बि दस्तबरदार यानी हिकिड़े पासे दरिया ऐं तव्हां ॾिसंदो त दरिया सां असांजो सॼो समाजु जुड़ियल आहे ॿहिराणियूं ॻोठु हारी ॿाहिरि जेके बि मख़लूक असांजी रहे थी करोड़े सिंधी जिन वटि पंहिंजो नंढिड़ो ॻोठु हूंदो तॾहिं बि तव्हां ॾिसंदो चौधारी ॻोठ जे लॻा पिया हूंदा अन हूंदा गुंडियूं अननि जूं भरियलु हूंदियूं कणिक हुजे साड़ियूं हुजनि भाॻियूं हुजनि कमंद हुजे माण्हू ख़ुशहाल ॿ घर हूंदा त पोइताक हूंदी हिकिड़ो घरु हूंदो तबोताक हूंदी ओताक सिंधी समाज जे रुगो महिमान नवाज़ीअ जी निशानी कान्हे का पर सिंधी समाज जे मुआशी ख़ुशहालीअ जी भलामत आहे हिकिड़ो घरु हूंदो उन वटि पंहिंजी बन्नी हूंदी दरिया जो पाणी आहे अचे थो या न एतिरो हूंदो जो महिमान ॾह बि उन माण्हू वटि वञनि न भले महीनो रहिया पिया हुजनि उहो उन्हनि खे खाराईंदो पिया ईंदो अॼु उहा सिंधी क़ौम जंहिंजो दरियाह दरियाह ते यानी जीअं चइबो आहे न निड़ीअ ते नहुं जेको आहे मुआशी तौर ते पंजाब ॾिनो आहे ऐं दरिया सुकायो अथनि हाणे सिंधी माण्हू टे वेला तोर् मानी आम जेका असांजी पब्लिक आहे आम जेको आहे नथो खाए इलाज खां महिरूम आहे दवा नथो वठी सघे स्कूल असांजा बंदि आहिनि तालीम प्राइमरी सैकेंड्री तालीम इहे स्कूल वॾेरनि ऐं जागीरदारनि जा जेके माना उतांकूं बणजियूं आहिनि इहो को हवाई ॻाल्हि कान्हे का इन जे पोयां हिकिड़ी वॾी साज़िश इहा आहे बाबा प्राइमरी स्कूलनि जे जाइ ते रियासत मदरसा थी विछाइणु चाहे सिंध में मदरसे वारो छा कंदो नमाज़ त पंज वक़्तु पढ़ंदो न मदरसे वारो डॉक्टर थींदो न मदरसे वारो इंजीनियर थींदो न मदरसे वारो का सुठी का पोस्ट वठंदो न मदरसे वारो ब्यूरोक्रेसीअ में ईंदो न मदरसे वारो को समाज खे हलाए सघंदो छाकाणि त जदीद इल्मु आहिनि कोन रुगो अलाह अकबर अलाह अकबर अलाह अकबर पई पवंदी माना मुलो उमिरि असांजे मुआशिरे में तयारु थींदो जंहिंखे दुनिया जहान जी का ख़बर न हूंदी तंहिंजे करे समाज में दुनिया अॼु जे दौर में क़ौमूं कॉम्पिटीशन थियूं कनि त कहिड़ी क़ौम सनती मुआशिरे में दाख़िलु थी करे ऐं पंहिंजे सनती पैदावार खे कारखाननि खे इंडस्ट्रीअ खे कंप्यूटराइज़ेशन खे मेडिकल साइंस खे इन्हनि समूरनि जदीद इल्मनि खे केतिरो अॻिते वठी वई आहे उहा ई क़ौम जेका आहे सा दुनिया में बाक़ी रहंदी ऐं मुक़ाबिलो कंदी सिर्फ़ु जेको आहे कलमो पढ़ी तव्हां रुगो मुला उमिरि तयारु कंदो तहस नहस थी वियो आहे अफ़गानिस्तान जो मुआरो तव्हां ॻाल्हायो त सही हुननि जे दानेशोरनि सां याने इन जहादी हिननि जे इन जुनूनियत खां अॻु में अफ़गानिस्तान हिकिड़ो जदीदु क़ौमी मुआशिरो बणिजी चुको हो काबिल जूं यूनिवर्सिटियूं यूरोप जे यूनिवर्सिटियुनि वांगुरु जदीद जदीद इल्मु हूंदा हुआ औरतूं मर्द आज़ादु हूंदा हुआ बराबरि हूंदा हुआ हिकिड़ो जदीद मुआशिरो हो उहो पंजाब खे पाकिस्तान जी फ़ौज ऐं आलमी क़ुतुनि खे पसंदि न आयो नतीजे में उहो अफ़गानिस्तान जेको यूरोप खां बि अॻिते निकिरी वञा उनखे तालिबान बचे मदरसा बचे जहाद जुनूनियत जहालत उन्हनि जे ॻिचीअ में इहे फ़िल्मूं ॿुधूं अॼु अफ़ग़ानिस्तान तव्हांखे मुकमल अफ़गानिस्तान हिकिड़ो यानी खंडराहट जीअं हूंदा न तबाहियूं ऐं बर्बादियूं आहिनि ऐं सभ खां वॾी बर्बादी शूर जी रोकथाम इमारत रहंदी ठही वेंदी हली रोड खे हणी उॾाइनि था वरी ठही वेंदो हलियो पर जदीद समाज तालीम सां आहे ऐं जदीद क़ौमूं इंडस्ट्रियल जेको इनकलाब अचे पियो या जेको आयो आहे दुनिया में बाबा हिन वक़्तु दुनिया में कॉम्पिटीशन मुक़ाबिलो छा जो आहे वेतनाम हेतिरो हिकिड़ो जीता मड़ो आहे कोरिया हेतिरो आहे इवन बंग्लादेश वॾियूं वॾियूं उन्हनि इंडस्ट्रियूं हुयूं मां यूरोप में वेठो आहियां हिते जेके असीं कपिड़ा पायूं था जेकर तव्हां ॾिसंदव त मेड इन बंग्लादेश लिखियलु आहे मेड इन वेतनाम मेड इन ऐं ॿिया मुल्क इन्हनि जा पाण में मुक़ाबला सिंध खे हाणे वठो त प्राइमरी तालिमी इदारा बंदनि हाणसी मेडनि मदरसा थी वियाऊं ऐं हे जेको कुझु ॾींहं खां हले पियो ज़ुल्म त ॾिसो न हिकिड़ी दुनिया जी एॾी वॾी तहज़ीब ऐं तमदन जी लिबरल सूफ़ी सिंध हिकिड़े माण्हू अर्गो अफ़्सानो लिखियो आहे त हाणे मुला फतवाऊं पजारी कनि वरी अॼु जेको पढ़ियो अथमि त फलाणो शिराज़ी आहे चई त पंजाह लख फलाणो जेको आहे अमर जलील ते रखूं था मोलवी साहबनि छिता थी पिया वाना हे समुझनि था त सिंध खे हे चोखो ॿधी करे ऐं मुल उमर जी मिल्कियत बणाईंदा हे शिराज़ी पीर ऐं मदरसे जा मोलवी तव्हां मां केरु अमर जलील खे आङुरु त लाहे ॾेखारे मां इहो अॼु थो चवां सिंधी क़ौम जे अॻियां अमर जलील खे केरु आङुर बि उनखे लाहे ॾिसे पोइ तव्हां ॾिसूं त सिंध में जेको घुमी फिरी ॾेखारियो असांखे हितां जूं हवेलियूं तव्हांजा जेके मदरसा न हिकिड़े मदरसे खे बि अगरि पोइ असां हलणु ॾिनो न त पोइ असां सियासत छॾे हलिया वेंदासीं अञा यानी शहूर इल्म ऐं आगाहीअ जे वात में तालो था तव्हां आणो अफ़ग़ानिस्तान जी स्टडी कयो वञी जॾहिं खां वठी अफगानिस्तान में मज़हबी जुनूनि हे तालिबानि हमला कया उते वञी अलाह अलाह करे सॼे अफगानिस्तान जो ॿेड़ो ॿोड़े छॾियो हाण अचे निकिता नाइजेरिया वञो अफ्रीका में बोको हराम हे हराम आहिनि हे मुला हूंदा ई हराम आहिनि मदरसा आहियो ई तव्हां हराम पर बोको हराम हिननि जी हिकिड़ी तनज़ीम आहे कालेजनि में नियाणियुनि जे कालेजनि में हाई स्कूलनि में वञी ॿ ॿ सौ टे टे सौ मासूम नियाणियूं त आहे मज़हबी जुनूनी जेके जहादीअ में खणी था वञनि वञी उन्हनि खे जेको आहे सो विराए था ॾियनि हू करे सेक्स जे लाइ इहो तव्हांजो जेको आहे सो तंहिंजे करे इहा जेका जहालत आहे न जहाद न या जहाद जे नाले में जहालत या सिंध में हलणु न ॾिबी सिंध में ज़िंदा आहे क़ौमी तहरीक फ़िक्रु जी सॼो असांजो मुआशिरो हे मोलविन जो मुआशिरो न आहे हे भिटाईअ जो मुआशिरो आहे मुला मरई मां फितो पिसई पेट में जान छॾ हिन करे हे सरहंदी पीर ऐं ॿिया असीं के पीर पीर न ॾिसंदासूं हितां जूं हवेलियूं हितां जा मदरसा जेकॾहिं अमर जलील अमर जलील खे मां अलामती तौर ते थो वठां ठीकु आहे हुन सां असांजा अख़्तिराफ़ हूंदा उहो आज़ादीअ जो हामी न रहियो आहे कॾहिं बि पर हिन महिल ख़बर नथी पए कहिड़ा सबब आहिनि जो सत्रहं जी हिकिड़ी हुन स्पीच आहे कढी उहा मुलनि जे अॻियां रखी अथनि मुलनि खे जेको आहे बछायो अथनि हुनजे ख़िलाफ़ु यानी हीअ सॼी रियासत जी जेका साज़िश आहे इहा इन करे आहे सिंध जा माण्हू तव्हां थोरो कुल खां शहूर खां फहम सां सोचियो त हीअ अचानक पुराणी हिकिड़ी जेका तकरीर कढी अचनि था ऐं उते वरी मुलनि खे वियो आहे रियासत सिंध जे में जेका महिनत कई तालिमी धारा असांजा बंदि करे प्राइमरी स्कूल बंदि करे मदरसा खोलियऊं हे टेस्ट केस आहे रियासत हे आज़माए पई त सिंधी समाज सिंधी मुआशिरो सिंधी क़ौम केतिरी मज़हबी जुनूनी थी आहे या न थी आहे तंहिंजे करे इन क़िस्म जी हिकिड़ी चूचड़ी छॾी अथनि उन ते वरी मुलनि खे बचियो अथनि त ॾिसूं त सिंधी माण्हू जेके आहिनि उहे केतिरा जुनूनी ऐं जहादी ऐं बुनियाद परस्त थिया आहिनि या न थिया आहिनि हे टेस्ट केस सा। आहे रियासत जी साज़िश आहे पर सिंधी समाज खे असीं अफ़गानिस्तान करणु न ॾींदासीं अफ़गानिस्तान खे अॼु बि तव्हां मीडिया ते वञो सोशल मीडिया ते वञो त कीअं उन सॼे क़ौमी मुआशिरे खे तव्हां तहसनहस करे छॾियो आहे अलाह अला अलाह अलाह पई पए बाबा अलाह रुगो तव्हां जो छा अलाह हर उन माण्हूअ जो आहे जेको अलाह खे मञे थो तंहिंजे करे इहा जेका बंदूक खणी तव्हां जेको पोयां पिया हो शूर जे अकुल जे फहम जे इदराक जे ऐं तव्हां सम्झो था त हाणे माण्हुनि खे तव्हां जेको आहे सो धमकियूं ॾींदो ड्रिझारींदो ऐं माण्हू जेको आदमबू आदम्बू थी वेंदी लिकी वेंदा सिंधी समाज ईअं कोन्हे को ऐं सिंधी क़ौम बि ॿुधे महिरबानी करे ॿुधो मुलो जंहिं कल शाह इनायत शहीद खे श करायो हे मुलो उहो आहे यानी मुलायत हिकु नई नाहे असांजे लाइ हे हर दौर में हर मुआशिरे में हिकिड़ी क़िस्म जी गिलासत ऐं गंद जेको आहे जहालत जो, जो आहे जंहिंखे मुलो चयो थो वञे शाह इनायत खे कूड़ियूं फतवाऊं ॾेई मारायूं शहीद करायूं मखदूम बिलावल कंहिं गाणे में ई हे महतवी तहरीक यानि असां अॼु छा उन वरी महदवी तहरीक मां पिया गुज़रूं छा कलोड़नि जे दौर में महतवी तहरीक उहा साॻा हुननि जा कर्ता धरता जेके अफगानिस्तान मां आया हेॾा दिल्लीअ मां इन्हनि अची करे ॾिसो कलोड़नि जे दौर में बि हिननि खे ख़बर हुई त सिंध ख़ुशहाल आहे मज़हब जे नाले में सिंध खे यर्गुमाल करिणो आहे त उते मेंदी था लाहिनि केॾी महिल शरियत केॾी महिल मदरसो केॾी महिल को मौलवी केॾी महिल को पीर सरहदी यानी हे असांजे वतन खे ग़ुलाम रखण जे लाइ हिकिड़े पासे रियासत आहे पंजाब आहे उन जा हथ कंडा आहिनि सिंध खे चोखंबो बधी करे उन जेको आहे सो ग़ुलाम कयो आहे ॿिए पासे मज़हब खे नफ़्सियाती हथियार तौरु कत जे सिंधी समाज खे कुचलिजे वरी हीअ महदवी तहरीक अथव सिंध जा माण्हू मखदूम बिलावल थियो वरी मज़हबी जुनूनत हिननि पैदा कई आहे मुग़लनि जे दौर में जीअं शाह इनायत शहीद खे शहीद कयो वियो तंहिंजे करे ए सिंध जा नौजवानो बाशूर सिंधियो शाह इनायत थींदो या मौलवी थींदो थी मदरसे जा मखदूम बिलावल थींदो या थी मदरसो थींदो तव्हां शाह भिटाई थींदो या मदरसो थींदो सचल थी ऐं सामी थी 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 थींदो या मदरसो थींदो तव्हां जीअम सैद थींदो या मदरसो थींदो हे तारीख़ जूं हे ते थियल धुरियूं आहिनि हर दौर में विढ़ंदियूं रहियूं आहिनि जंहिंजी शुरूआति जेका आहे उहा मोहम्मद बिन कासिम ऐं महाराजा ॾाहिर जे रूप में थी महाराजा ॾाहिर मोहबे वतन सिंध जो हिकिड़ो यानी हिकिड़ी कुवत हो सिंध जे हुबुल वतनीअ जी अलामत हो ॿिए पासे हू मोहम्मद बिन क़ासिम हिकिड़े हथ में तलवार ॿिए हथ में क़ुरान ऐं अचे जेको आहे कब्ज़े जे लाइ फाशिज़म जे लाइ जारि हथ जे लाइ बदमाशीअ जे लाइ सिंध जे मथां अचे कड़कियो इन करे महाराजा ॾाहिर ऐं मोहम्मद बिन क़ासिम जो जेको आहे उहो ई टकरा हो जेको अॻिते हली करे शाह इनायत ऐं मोलवीअ जे दरमियानि थियो उहो ई टकरा जेको आहे मखदूम बिलावल ऐं मोलवीअ जे दरमियानि थियो उहो ई टकरा जेको आहे उहो भिटाई ऐं मोलवीअ जे दरमियान थियो सचल ऐं मोलवीअ जे दरमियानि थियो उहो ई जीअम सैद ऐं मोलवी जे दरमियानि थियो उहो ई सिंध जे आज़ादीअ ऐं नाम निहाद बि नज़रिए पाकिस्तान जे रूप में थियो असीं असीं सम्झूं था सभु इन करे मां तव्हांखे ॿुधायां थो त सिंध में हे हे मदरसनि जा यार हिकु बाबा मामूली ॻाल्हि कान्हे का ईअं कोन्हे त असांखे असां वांदा वेठा आहियूं जेको असांखे इस्लाम जे ख़िलाफ़ु ॻाल्हाइणो आहे या अलाह जे ख़िलाफ़ु ॻाल्हाइणो आहे क़ुर जे बाबा लकुम दीन कुम वलीन सभिनी जो दीन पंहिंजो आहे न सिंध जी आज़ादीअ खां पोइ जंहिंजो जेको बि हूंदो हिंदू मुसलमान सिख ईसाई कहिड़ो बि मज़हब हूंदो उहे पंहिंजे पंहिंजे इबादत गाहुनि में इबादतुनि करण जे लाइ मुकमल आज़ाद हूंदा सेक्युलरिज़म इहो आहे यानी कंहिं बि मज़हब ते पाबंदी न हूंदी सिंध जी आज़ादीअ में आज़ादीअ खां पोइ अॼु पाकिस्तान इस्लाम जे नाले में ठहियलु आहिनि चवनि था हर ॿिए महीने कोटिया में बम धमाको करे केतिरा सवें शिया बिरादरी जा माण्हू जेके आहिनि तव्हां शहीद था कयो उहे मज़हबी जुनूनी केरु आहिनि इहो ई तालिबानी इहेई मदरसनि वारा इहेई दहशतगर्द सोशल मीडिया भरी पिया कहिड़ा कारा कुर्तू अथनि तव्हांजा जेके सोशल मीडिया ते नंढड़नि मासूम ॿारनि सां था कयो छा लिखियल ॻाल्हि आहे इहा इन ई नज़रिये खे बि क़ौमी नज़रिये जे नाले में पंजाब हथ में रखी मुस्लमान हिकिड़ी क़ौमनि ते हिन करे सिंध जे दरियाह ते कब्ज़ो वसीलनि ते कब्ज़ो समुंड ते कब्ज़ो ज़मीनुनि ते कब्ज़ो ऐं इन्हनि सॼी जेका असांजी दौलत आहे असांजो वतन असांजी तारीख़ असांजी ॿोली इहा सॼी तहस नहस थी आहे हिकिड़े पासे जागीरदार आहे ग़दार थोको थोको जेको तबिको आहे अॼु बि इक़्तदार जे लाइ जेको डोड़नि पिया सिंध नीलाम करे कुर्सी खपे हिननि खे मज़हबी मोलवी मां नथो चाहियां सभु मज़हबी मोलवी असांजा सिंध जा उहे आलम बि आहिनि जेके सिंध जे आज़ादी जा हामी रहिया आहिनि भोलाणा आज़ीज़ुला ॿोहियो बि त आहे भोलाणा ॿेर वारो बि त आहे उबेदला सिंधी बि त आहिनि छो उन्हनि जो क़ुर ऐं उन्हनि जी शरीयत ॿी आहे छा पर पंजाब जे कच्छ में वेही पंजाब जे साज़िशुनि खे पंहिंजे टिकिणे में विहारे जेको मुलो सिंध में फितनो कंदो असां उन न छॾींदासीं फ़र्क़ु सम्झो इहा जुनून त आई कीअं याने मूं हिकिड़ो इंटरव्यू इंटरव्यू पढ़ियो मां तव्हांखे ॾींदुसि हथु करे मां कल्ह टियों ॾींहं बि हिकिड़े दोस्त सां कयो राबितो त उन इंटरव्यू जा जेके तफ़सील वग़ैरह उहे असांखे ॾियो उन ॿुधायो त सिंध में हे जेका फज़ुल रहमान जी पाटी आहे मां इन इन जे लाइ थो ॿुधायांव त तबलीगी जमायत जो हिकिड़ो सरबराह अमीर उन जे लाइ मशहूर थो कंहिंसां कोनि मिलंदो पंहिंजे हिकिड़ी गोशा नशीनी टाइप हिकिड़ी उनजी ज़िंदगी गुज़ारींदो हुओ उहो वज़ीरस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा जा जीअं दौरा थींदा आहिनि उन तनज़ीम जे हुन ते निकितो तबलीग ते निकितो मिलियो हिकिड़े रहियो राति जो पोइ कंहिं लिखियो आहे त उते बग़ैर शेड्यूल ऐं बग़ैर इंफॉर्मेशन जे राति जो देरि सां मौलाना फज़ुल रहमान उन्हनि ॾींहनि में अचे दर खुड़काए थो त वाह मूंखे फलाणे मोल बि नालो पोइ मूंखां हींअर माज़र तां विसरियो आहे मिलां थो हिन जी पाण में कचहरी थी थिए तबलीगी जमायत वारे खे फज़ुलु रहमान थो चवे त असांखे सिंध में मदरसनि जा ॼार विछाए सिंधी माण्हुनि खे मज़हबी जुनून तरफ़ धिकणो पवंदो न त सिंध जे अंदरि क़ौमी आज़ादीअ जी तहरीक मज़बूत पई थिए उहा रोशन ख़्यालु तहरीक तरक़ी पसंदि तहरीक जेका सिंध जे आज़ादीअ जे, जे लाइ कमु कंदी ऐं जॾहिं सिंधी माण्हुनि में क़ौमी तहरीक कमु कंदी त हिन जो चवणो हो त उते जेको सिंध में पठाण जेको वॾे पैमाने ते असीं मुंतिल पिया कयूं सिंध जेका वसीलनि ते पठाण जेको हिकिड़े क़िस्म जो ॿार पियो थिए ऐं उते जेको आहे कमाए ऐं पैसा हेॾे मोकिले थो सिंध जा माण्हू सुभाणे पठाणनि खे सिंध में अचणु न ॾींदा नतीजे में पठाण जेको आहे बुख मरंदो इन करे असांखे वधि खां वधि सिंध में मदरसनि जा यार विछाए करे उते सिंधी माण्हुनि खे मज़हबी जुनूनी करिणो आहे जीअं हू धारी आबादी पठाणनि जी अफ़गानि जी ॿियनि जी जेका आहे उनखे मुस्लमान भाउ सम्झी उन मुखालफ़त न कनि कर, इन करे फज़लु रहमान चवणो त असां इहो तमामु वॾो कमु पिया कयूं तव्हांजे तबलीग खां हुन फज़लु रहमान चयो त मां वॾो कमु पियो कयां छाकाणि त सिंध में, में माण्हुनि खे मज़हबी करण खां पोइ उते पठाणनि खे रहाए सघूं था ऐं अॼु हे ॿुधो गौर सां जेके जेके मदरसे में जेके फज़ुल रहमान जे पार्टी जा आहिनि या जेके ॿिया आहिनि ॿुधो त अॼु सिंध में धारियुनि जो तनासिब किथे अची बीठो आहे बाबा तव्हां गूगल कयो न गूगल ते अॼु तव्हां लिखो रुगो रोहिंग्या लिखो हे त हे परे आहिनि लखनि जी तइदाद में आहिनि रोहिंग्या जेको म्यांमार में हाणे ॿ साल अढाई साल जो मामिलो बि कोन्हे को रोहिंग्या कराचीअ में टे लख जी तइदाद में पहुतल आहिनि वरोहिंगा मुस्लमान आहिनि का बि मज़हबी पाटी इन इन्हनि जे ख़िलाफ़ु जदोजहद नथी करे छाकाणि त पोइ वरोहिंगा मुस्लमान आहिनि बर्मा जा माण्हू नेपाल जा माण्हू दुनिया जहान जा जेके रोलू माण्हू सिंध में अचनि कलमू पाइणु अचे थो माना तव्हांखे सिंध जी नेशनलिटी आहे यानि दुनिया जे कहिड़ी बि कुंड जो को रोलू लोफर सिंध में अचे तव्हांजे एयरपोर्ट लहे अचे ला इला ला मोहम्मद रसूल माना शराख़्ती कार तव्हां हुनखे ॿियनि सूबनि जा माण्हू हुजनि अफ़गानिस्तान जा हुजनि ईरान जा हुजनि यानी दुनिया जे कहिड़ी बि कुंड में बाबा इहो को कानून दुनिया जे ॿिए बि कंहिं मुल्क में आहे अरगो असां वटि आहे कलमो पढ़ी माना तूं सिंध में वञी कब्ज़ो करे वेही रह शनी कार्ड मिलंदी ज़मीन वठी सघे थो कारोबार करे सघीं थो ऐं अॼु सिंध में यानी कराचीअ में अॻे वठी का वॾो शहरु हो कुझु माण्हू अचे ॿियनि सूबनि जा कमाईंदा हाणे नंढनि नंढनि शहरनि में अज़ाब ऐं मुसीबत बणिजी चुकी आहे धारी आबादी ख़ासि करे इहे जेके पठाणा आहिनि हाणे जेको इहे मकलीअ ॾे हिते छा पिया कयूं ठटे में थर में छा पिया कनि याने सिंध जे रोड रस्ता शहरनि में कारोबार बाबा हिकिड़ी ॻाल्हि सिंध जा माण्हू तव्हां पंहिंजा दिमाग़ खोले ॿुधो त जंहिंजे हथ में मुआशी सघ हूंदी आहे सियासी सघ बि उन जे हथ में हूंदी आहे पंजाब सिंध जे मथां छो क़ाबिज़ु आहे बलोचन ते पंजाब छो क़ाबज़ु आहे इन करे त सिंध जी जेका महिषत आहे दौलत आहे वॾे पैमाने ते वसी पैमाने ते जेका दौलत आहे पंजाब पंहिंजी फ़ौज जे ज़रिए सिंध जे दौलत ते क़ाबु आहे नतीजे में समूरी सियासत फ़ौज चूंड जेके टेतालीह चोएतालीह वोट आहिनि उहे शिकस्त था ॾियनि ॿावंजाहु छावंजाह वारनि वोटनि खे इहे जेके सत वोट हेॾे हेॾे थी आहे इहा फ़ौज ई न आएस आ न कौमी असैम्बली हुजे सेनेट हुजे सूबाई असैम्बली हुजे यानी सियासत ते फ़ौज इन करे क़ाबु आहे जो वॾनि वॾनि मुआशी शहरी मनसूबनि ते फ़ौज क़ाबज़ु आहे फ़ौज खे ख़बर आहे सॼे समाज खे त कंहिंखे फासी ॾेई सघनि था कंहिंखे जलावतन करे सघनि था कंहिंखे फ़ोन करे वोट तब्दील करे सघनि था यानी सॼी गेम जेका आहे मथे पैमाने ते वॾे पैमाने ते पंजाब सिंध खे पंजाब बलोचन खे पंजाब ॿियनि सभिनी ख़ितनि खे ग़ुलाम करण जे लाइ पंहिंजी फ़ौज जी बंदूक जे ज़ोर ते क़ाबु आहे महिषत ते क़ाबु आहे इन करे सियासत ते क़ाबु आहे ऐं हेठे पैमाने ते कारोबार जेको आहे असांजो माण्हू भला छा उहा अर्गो वञी कणिक छटे खाईंदोसां सुभाणे त दरिया सुकी वियो कणिकूं छनी कोन थियूं एतिरियूं जो, एति जो माण्हू टे वेला मानी खाइनि जेकर दरिया सुकी वियो कणिक नथी थिए बनी आबाद नथी थिए ऐं अचो तव्हां कराची शहर में त कराचीअ में हाणे रोज़ानो जे बुनियाद ते सिंधियुनि जा विढ़ो था तव्हां माण्हू छाकाणि त सिंध जो नौजवान कारखाने में न अचे सिंध जो नौजवान कराची में रोज़गार न करे उते वरी ॿी हिकिड़ी मुसीबत नसल परस्तीअ जे नाले में एम क्यू एम पाकिस्तान जहिड़ी दलाल ऐं फाशिस्ट जेका तनज़ीम आहे रियासत ठाहे उहा विहारे छॾंदी इहा कराची किस का हवाला आहे किसी के बाबक कान्हे इएं तव्हांजे पीउ जी कराची आहे तव्हां कराची कुल्हे ते खणी आया आहियो इंडिया मां कौन सी कराची पीछे کے आए थे हिंदुस्तान में जो सिंधी हिंदू وہاں पर उस कराची पर क़ाबु हो گئے اور कराची یہ کراچی यानी अकुल گئی یعنی हिननि माण्हुनि खे बि रियासत ریاست कच्छ में वेही रियासत जी दलाली जागीरदार बि करे थो मोलवी बि करे थो नसल प्रस्तु करे थो मौक़े करे मौक़े परस्त इहे जेके हाणे नवा जेके नवां नवां जेके क़ौम परस्त न जिन कॾहिं बि इक़्तदार वीचारनि खे हिकिड़ी सीट बि कान मिली इहे सभु ड्रिनल ऐं ख़ौफ़ज़ुदा मौक़े परस्तवतूं मौक़े परस्त तव्हांखे इहा ॻाल्हि सम्झ में नथी अचे जाम शोरे खां कराचीअ ताईं सॼो इलाइक़ो इहे आयरलैंड ॿिनि में विरिहायो बरतानिया आबादी मुंतिल कयईं वड़ा वड़ा मनसूबा आहिनि जाम शोरे खां कराचीअ जे विच ते फ़ौज वड़ा वड़ा मनसूबा ठाहे करे धारियुनि खे अहिड़े तरीक़े सां हुते ऑर्गनाइज़ पई करे जो कराचीअ जो अफ़गानी पठाणा ठटो सिजावल इहो सॼो जेको लाड़ पट इनखे कराचीअ मां कढी जाम शोरे ताईं इहा सॼी जेका सिंध आहे लाड़ सिंध जेका आहे इहा आयरलैंड जो उहो हिसो पई सिंध बणिजणु वञे जंहिंमें बरतानिया वारनि पंहिंजी आबादी मुंतिल कई आयरलैंड उहो जेको आयर्िश माण्हुनि जो उहो आज़ादु थी वियो अधु आयर्लैंड जेको आहे अञा ताईं हुन ते कब्ज़ो आहे बरतानिया जो ऐं ॾिसूं पिया हे अखियुनि जे अॻियां पाकिस्तान ऐं पंजाब सिंध खे बदतरीन ग़ुलामी ऐं ज़िलत में धिके सिंध खे ॿिनि हिसनि में तक़सीम पियो करे इहो नज़र ई कंहिंखे कोन थो अचे बाबा जागीरदार त मौक़े पर अथनि हे त वतन फरोश आहिनि मादर फरोश आहिनि हीअ पर उहे जेके कोम्प्रस जे नाले में पाकिस्तान जा हामी आहिनि तरक़ी पसंदि कम्युनिस्ट फलाणा टीरा वॾियुनि वॾियुनि जेके मुक़दस ख़ानदाननि सां तव्हांजो वास्तो पर पंजाब जा तव्हां दलाल आहियो जेको पंजाब जो दलाल ऐं पाकिस्तान जो हामी आहे उहो सिंध जे विरासत खे हीअं अखियुनि सां ॾिसे पियो कुझु इन करे हे जेका सूरत हाल सिंध जी आहे उनमें हिकिड़े पासे शहूर ते हमिलो आहे जहालत शूर खे थी चवे त चुम जी बहत कर सरेंडर था करायो अने ख़बरदार थी वञे केरु अफ़साने में जेकर अला जो हीअं कयो फलाण कयो त पोइ घटि न थींदव तव्हां मदरसनि में वेही मासूम ॿारनि सां ज़राऊं कयो जूता तव्हांखे कयो ॾिनाए अचो सोशल मीडिया ते ॾिसो ऐं ॿी ॻाल्हि त बाबा तव्हां मज़हब समाज जो जुज़ा कुल कोन्हे को केतिरा मज़हब आहिनि हिंदू बि आहिनि मुस्लमान आहिनि शिया आहिनि सुनी आहिनि लादीन माण्हू आहिनि हुननि मर्ज़ी आहे तंहिंजे करे कंहिं हिकिड़े महांगो हिकिड़ो सीपा पाइण थो अचे तव्हां सिंध जा मालिक थींदो हलिया ऐं धमकियो ॾींदो तव्हां जेको आहे माण्हुनि जे सिर जी क़ीमत मुक़ररु कंदो त हिन करे मां वरी बि रिपीट थो कयां त यादि रखो सिंधी क़ौम खे सिंध जे नौजवाननि खे त बाबा कराचीअ में भला रोज़ु मोचड़ा खाइण जो ठीकु खयो अथव तव्हां सॼी सिंध में वापार ते कारोबार ते धारियो क़ाबु आहे कराचीअ में रोज़ु को न को नौजवान आहे ॻाढ़ींदो अचे फोटू सोशल मीडिया ते बाबा मारे छॾियईं फलाणो तंहिंजे करे कराचीअ जा नौजवान ऑर्गनाइज़ थियो मुनज़ुम थियो जस्मम तव्हांजी मालिकी कंदी शर्त इहो आहे त मुनज़ुम थियो ऐं रुजू कयो असां सां रुजू कयो को बि धारियो कराचीअ जे कहिड़ी बि कुंड में अगरि कंहिं सिंधीअ खे रत थो आहे त सॼी कराची जा नौजवान हुते पहुची वञो ऐं धारियुनि सां उहो अशर कयो जो हुनखे छठीअ जो खीरु जेको आहे सो उहो यादि अची वञे जेका डिफेंसिव जेका पंहिंजी जेका नफ़्सियात आहे न दिफ़ाई नफ़्सियात अदा हाणे छा चऊं अदा पोइ न धरतीअ जी मालकी करणी अथव त पंहिंजो पाण खे अफैंसिव करणो पवंदो आहे ॿ क़दम अॻिते वञो कारोबार करण धारियुनि खे न छॾींदासीं सिंध जे केतिरनि ॻोठनि में शहरनि में कारोबार थो करे जेको मोची जो दुकानु आहे धारे जो आहे मोचड़ो हाणे कढोसि हुनखे पंहिंजे शहर मां ज़रूरत न आहे तव्हांजी असांखे कपिड़े जो दुकानु कारोबार ट्रांसपोर्ट इहे जेके जे बाबा धारियुनि खे मुकमल तौर ते सिंध नेकाली ॾियणी अथव त धरतीअ जा धणी थी सोचो हर कमु अचे हितां जेको अशफ़ी फ़ुर्फ़त ईंदो तव्हांखे अचे ॿुधाईंदो त वाह लाड़काणे फलाणा जेके धारिया अथव उन्हनि खे जेको आहे मूंखे ॿुधायो त मां उन्हनि खे पाण थो पाधर आणा अहिड़ी वॾी क़ौम आहे क़ौम जी जेका असांजी सिंध जी आबादी आहे आदमशुमारी आहे उन जी अक्सरियत नौजवाननि ते मुश्तमिल आहे ऐं अॼु असां पंहिंजे लाइ इहे ठोस फैसला न कया सुभाणे जॾहिं सिंधी क़ौम जी अक्सरत सठि सतरि साल जी थी वेंदी त पोइ कहिड़ा असीं फाड़ा मारींदासीं तंहिंजे करे नंढे वॾे शहर मां धायरियुनि खे कारोबार करणु न ॾियो किराए ते जॻहियूं न ॾियो जेके बि माण्हू धायरियुनि खे शनाख़्ती कार ठाहे था ॾियनि इहा ॻाल्हि ॿुधी छॾियो अफ्रीका में जेको गदारी कंदो हो साउथ अफ्रीका जो त मां मिसाल ॾियांव गदारी कंदो हो कायर ॻिचीअ में विझी उनखे जहिड़ो हलु पुट तंहिंजे करे धारे खे पंज रुपिया वठी जेको शनाख़्ती कार्ड थो ठाहे न उहो बि सिंध जो तमामु वॾो वेरी दुश्मन आहे जागीरदार तबिको मौलवी ऐं नसल परस्त ऐं मौक़े परस्तु जेको मिडिल क्लास जेको पाकिस्तान वारा जंहिंजो हां थो जेको सड़े न सुर थो वञे हुनजो हिकिड़ी सीटर को मिली वञे असेंबलीअ जी इहे सभु धरतीअ जा यानी सॼण न आहिनि तंहिंजे करे कराचीअ जा नौजवान पाण में मुनज़िमु थियो मूं हुन सिलसिले में मां तव्हां सां वरी रुजू कंदुसि ऐं असां ठाहियो आहे जेको टेलीग्राम ते हिकिड़ो सिस्टम ठाहियूं था उन में जुड़ो ऐं मां तव्हांखे ॿुधायां थो त कराचीअ में असीं हिक ॿिए जो पंहिंजो दिफ़ा कीअं कयूं ऐं जेके कारखाननि वारा कराचीअ में कारखाननि मिलुनि में फैक्ट्रियुनि में रिटायर फ़ौजी विहारा अथनि जंहिंजे जेके दर ते वेठा आहिनि उन जा वाठा ऐं सिंधियुनि जे लाइ नो एंट्री आहे सिंधियुनि खे कराचीअ में माना मज़दूरी करणु नथी ॾिनी वञे जेको कराचीअ में सिंधियुनि खे मज़दूरी करणु न ॾींदो उहो मालिक घरां कारखाने ताईं त ईंदो हूंदो न रोज़ानो त पोइ या अचे न या वञी न सघे ॿियो को हल ई कोन्हे को धारियुनि खे अंदरि जेके बि ॿियनि शहरनि में धारिया आहिनि बाबा कारोबार पहिरें वञी इज़त सां ॻाल्हायो बाबा हे तुंहिंजो घरु खाली कर दुकानु ख़ाली कर कारोबार ऐं होटल ऐं सॼा जे ख़ाली कर महिरबानी करे पंहिंजे ॻोठु वञ पंहिंजे मुल्क़ ऐं टियों हर नंढे वॾे शहर में हे जेके आइस आए वारनि पंहिंजा जेके आहिनि छड़ा छांड था रहनि इहे वरी पंजाबी छड़ा छांड घरनि में जांच कयो त केतिरा था रहनि किथे किथे था रहनि नंढनि नंढनि जेके शहरनि में तालके लेवल ले शहरनि में वेठा आहिनि जॻहियुनि ते किरायो पंज पंज सत सत छड़ो जिते बि रहे थो ऐं धारियो आहे उहो आहे असांजो एजंडा उनजे निर्णय ते लिखियलु कोन हूंदो पर छड़ो आहे ॿ ऐं टे चार पंज थी रहनि था छड़ा आहिनि फैमिली कान्हे का नंढे नदे नदे वॾे शहर में इहा जांच कयो त कहिड़ो धारियो उहो पंजाबी आहे या पठाण छड़ो रहे थो माना आई एस आई जो एजेंटा उहे जासूसी थी करे सिंध जे नौजवाननि खे बचनि खे खणाए थो माराए थो उन्हनि सां बि हाणे पाउ पाणीअ जो थियणु घुरिजे तंहिंजे करे मां सॼी सिंधी क़ौम खे चवां थो सियासी तौर ते असीं हीअ जेका मां ॻाल्हि कयां थो पर सियासी तौर ते समूरियूं पार्टियूं जेके आहिनि उहे धारियनि जे सिंध नेकालीअ वारी हिकिड़ी एजंडा ते अचो इतिहादु कयूं धारिया असांखे न खपनि सिंध ने जा वसीला आहिनि सिंध जी तालीम आहे सिंध जो पाणी आहे सिंध जी मजमूई तरह मथां जेका गुलामी असांजे पंजाब मड़ी आहे इहे ॾिसो टेस्टिंग केस आहे मुलनि खे अॻिते आंदो त हिननि खे ख़बर ई कान्हे ग़रीबनि खे इन करे को ॿिनि मुल्हनि खे किरायो ज़ोरी ट्रक में चाढ़े अफ़गानिस्तान मोकिलिजनि चकर हणी त अलाह जूं उते नेमतूं ऐं बरकतूं केतिरियूं हींअर रोअनि था अफ़गानी तबाह हीअं बर्बादी हेॾी आहे जो जेको बि बाशहूर अफ़गानी आहे तव्हांखे मां ॿुधायां थो अचो जेको आहे सोशल मीडिया ते ट्विटर ते अचो केतिरा नाला आहिनि तव्हां हुन सां रुजो कबो आहे ॾियो हल अवालु बाबा चवंदा इस्लाम जे नाले में डॉलर अमेरिका खाई इयो पंजाब खाई वियो पंजाब जी फ़ौज अमेरिका खां वठी तबाही असांजी करे छॾियईं मज़हब जे नाले में जान छॾीसीं असां जहाद जी जेको आहे निज़ाम जी रुॻो असांखे छॾियो त असीं पंहिंजे क़ौमी समाज खे अफ़गानिस्तान खे ठाहियूं ऐं जोड़ियूं तंहिंजे करे उहे बर्बादियूं जेके आहिनि ॾिसो सबक़ु सिखो सिंध मदर सोचणु न ॾींदासीं ऐं मां आख़िरि में वरी चवां थो अमर जलील जे अगरि कंहिं हुन ते आङुरु बि खईं त पोइ यादि रखिजो جے साहिबो ऐं इहे जेके जेके हवेलियुनि में वेठा हुआ जेके पीर सरहंदी त पोइ उहो तव्हांजो जेको आहे न सम्झो त तबाहीअ जो जेको ॾींहुं आहे उहो तव्हांजे लाइ शुरू थींदो महिरबानी साईं